बा भावे से भजन होला भावे से भजन होला भावे से बनल पारसाद बड़ स्वाद अब भावे से बनल पारसाद बड़ स्वाद तो सब कुछ बात भावे में बा रुपया पैसा धन दौलत जितना भी बा लोग लेके ना जाए सब यही के छोड़ जाए लेकिन हाई 20 रुपया और गुप्त प्रेमी की तरफ से हमने के अच्छा रवि बाबू की तरफ से बा तो रवि बाबू की तरफ से बहुत बहुत पुरस्कार हमारे तरफ से नमस्कार लाख लाख धन्यवाद बा आई ना तने भजन की तरफ लेके चल जाओ ए भगत जी अरे कहले मतलब